आज शेक्सपियर राय बहादुर भिखारी ठाकुर जी के 49वां पुण्यतिथि पर वहाँ का रचित एक गीत के रउआ समनी के सामने हम प्रस्तुत कर रहल बनी। कपार फोरी है राम दिहले कपार फोरी से परल बानी निसैल के पलवा होला से परल पलवा होला से परल बानी सैल पे पलवा होला। चौकठ के माड़ी रे बिचले और तन पर के सारी बेचले तन पर के सारी में चले से तीखे में बेचले मोहर आखिर से तीखे में बेचले मोहर मलबा होला से तीखे में बेचले मोहर मलबा होला चले मोहर मलबा होला। बोलला पर दुख मानी के बोलला पर दुख रे मानी के झोटवा धरेले फानी के है झोटवा धरेले फानी के से मलबा बन के भइल जीव के से मलबा बन के भइल जीव के कलबा होला। से मलबा बन के भइल जीव के कलवा होला से मलबा बन के भइल जीव के कलवा होला। कहता भिखारी ठाकुर
कहत भिखारी रे ठाकुर दियारा में घर बा कुतुकपुर, दियारा में घर बा कुतुकपुर से भोगतानी जलवा के हो कि भोगतानी जलवा के हलवा होला से भोगत पानी जलवा के हलवा होला से भोगत पानी जलवा के हलवा होला नीरसा खा के पिया मोरा नीरसा खा के दिहले कपारी फोरी, दिहले कपारी फोरी से सोहतानी जलवा के हलवा हो रहा से सोहत